माया में अब तक अभियो हमनी के पास एक हार्ट के आधा आधा हिस्सा बाना। तो बुरा मत मानिया, बाकी तो एगो प्रोस्टिट्यूट से कुछ कम नहीं है। ई लेला, प्लीज एक वापस ले ला। अरे पगला गिल बड़ा का तू लोग। अगर सलीम भाई के हिट एंड रन हो सकेला तो तोर काहे नहीं। डैड, इस सलीम भाई जे भी बाड़े उनका जेल जाए के चाहिए। प्लीज डैड, सब खत्म कर दिए। हमके माफ कर दा। कल रात हम पता ना तरह की का बोल देनी। हमके माफ कर दा प्लीज। हम अब समझ गए बानी, हमार गलती। हम कुछ गलत कइले बानी। हम का कइले बानी हमके याद नहीं के, बाकी जाने नहीं की तोहरा पता बा। प्लीज प्लीज बतावा हमके कि हम का कइले बानी। खुद के राहुल से दूर तक कर देले रहनी, बाकी हम ओकर बारे में सोचना बंद ना कर सकत रहनी। और जब हम जानबूझकर ओकरा भुलाए चाहत रहनी तब भाग्य ओकरा हमार सामने लाके खड़ा कर दिलस। हम लोग के अभी ब्रेकिंग न्यूज मिलल बा कि राहुल सिंह जौन फेमस बिल्डर आशीष खन्ना के दामाद बाड़े, उन पे थोड़ा देर पहले कुछ लोग हमला कइले बा। हम लोग के अपन सूत्र से ई भी पता चलल बा कि राहुल सिंह के हालत अभी गंभीर बा। वक्त से टूट के खो जाए ना कहीं, पलकों से थाम ली लम्हाई रोशनी। छोटा सा प्यास बाकी रह नहीं, तू पीला खुमारिया। आँख के मन चला ख्वाब के कारवा, डूबी सुरूर में बात तो हार करी। छोटा सा प्यास बाकी रह नहीं, तू पीला खुमारिया। मोरा खुदा सुन भी ला तू जरा, वक्त से कह दा तू कि थम के ढले जरा। मोरा खुदा सुन भी ला तू जरा, वक्त से कह दा तू कि थम के ढले जरा।
सोनिया ऐसे का भाई? छुपा ली तो खाना खा आपने? अपना पल को तले ना केहू के मिले फिर तू हमरा सिवा दीवानी ई घड़ी यूं ही थमल रही तू जाना ना कहीं हम भी रही यहीं छोटा सा प्यास भी बाकी रहल नहीं तू पी ले कुमारिया मोरा खुदा सुन भी ला तू जरा वक्त से कह दा तू कि थम के ढले जरा मोरा खुदा सुन भी ला तू जरा वक्त से कह दा तू कि थम के ढले जरा जौन आदमी के खून के इल्जाम तोहरा पर लागल बा ओकरे आदमी लोग तोहरा मार ले रहे तारा पता बा कि ई बात तोहरा खिलाफ जा सकेला ये साबित कर सकेला कि ई खून तू कैला हा सर ये नया सबूत बा सलीम की डेड बॉडी के साथ मिलल बा। एकरा आप पहचाने नहीं ये तो हमार बा काई बता सकेला कि तोहारी लॉकेट सलीम भाई के हाथ में काहे मिलल आखिरी बारी लॉकेट आपके लगे कब रहे आजा गाड़ी में आके बैठ जा। पहले भाव तो तय कर लो। जरूरत हमार बा तोर कितना बा ई बता। के का होगी राहुल 5% शेयर करे वाला रानी 95 भी कम पड़ गई हमके पता बा तू अपन शादी के लेके कमिटेड बाड़ू बाकी हम ये भी जानी ले तो हमसे प्यार करेलू सच कहीं तो हमरा खातिर यह जानल काफी बा आई लव यू राहुल लेकिन तू भी शादीशुदा बाड़ा ऐसा आज के बाद ना रही हम फैसला कर ले बानी का माई मैरिज इज ओवर हम ये झूठा जिंदगी और ना जी सकेली अब हमरा से बर्दाश्त नहीं किया होता
ना, ऐसा मत करा राहुल। हमार ससुर के नौकरी, दिया के पागलपन, हर वक्त इंसल्ट। ना, आई डोंट डिजर्व दिस सोनिया। अब अपना बारे में सोचे के समय आ गए। हमार खुशी। का बोलबा ओकरा से? Dear, we need to talk. हमके अभी डिस्टर्ब मत करा। अब हमरा से ये सब ना हो पाई थी। हमनी के शादी, हमनी के लाइफ, इट्स नॉट वर्किंग। हमनी बहुत अलग बानी। हमनी के सोच अलग बा, हमनी के फीलिंग्स अलग हा। हमके बच्चा चाहिए, लेकिन तहरा के ना। हमरा लैपटॉप में जौन तू पिक्चर्स देख लू, वो तोहरा अजीब लागल, बाकी हमरा के ना लागल। मतलब तरह के तलाक चाहिए? हाँ। करेंसी। हम हमेशा राहुल सिंह के करेंसी रानी। का मतलब बता। तू हमरा से कबो प्यार कैला ही ना राहुल, खाली हमार पैसा से कैला। दिया, तोरा कबो हमनी में समानता दिखाई दियल का? हम दोनों में एक समानता बा। तेरा पैसा की जरूरत रहे और हमार लगे पैसा रहे। दिया प्लीज, एकरा पेचीदा मत बनावा। पेचीदा? जौन मामला पहले से पेचीदा बा, बाकी ओकरा हम पेचीदा बनाई तो मामला और पेचीदा हो जाई। पेचीदा ठीक करे में फिर पेचीदा। हम एकरा की का पेचीदा बनाई? जौन मामला पहले से ही पेचीदा बा, ओकरा पेचीदा बनाई। पेचीदा के सुलझावे के चक्कर में मामला और पेचीदा हो गई। उठा उठा। तो हर जिंदगी में कोनो और औरत भी है ना? इस सच बना कहे कि एगो औरत के कबो धोखा ना होखेला। तो तू केकरा साथे सुतेला? दिया ई तोहर वहम हा। ई हमार वहम नहीं खे। का नाम बा ओकर? उ कुतिया के नाम का बा? दिया शांत हो जा। शांत होए खातिर मत का। बतावा का नाम बा ओकर? बोला का नाम बा ओकर? उ कुतिया के नाम का बा? दिया केहू नहीं खे। जैसन तू सोचा तारो ऐसन कुछो नहीं खे। ई तो हमरा और तहरा बारे में बा। दिया, हमनी एक दूसरे के लायक ना बानी। इतना समय बाद अचानक तरह लागता कि हमने एक दूसरे के लायक नहीं की। बतावा काना बाउकर, बोला के भी आओ। दिया ट्रस्ट मी, देयर इज नो वन। ट्रस्ट मी। ट्रस्ट यू। ई चेन इहो ट्रस्ट खातिर रहे ना। एगो वादा रहे कि तू हमके कबो ना छोड़बा। तू हमरा से प्यार करबा चाहे जे हो जाए। ई ओकर निशानी रहे। वो वादा खातिर सच बोलता का केहू और बिया? हाँ। तू ओकरा साथे सुतले बाड़ा? कितना बार कुतिया के साथ सुतले बाड़ा? दिया प्लीज तो ऐसा हम कुछ ना करल बानी, समझ ला। ई सब तू कहले बड़ा हमरे साथे, समझ ला
दिया तू ओकरा से प्यार करेला, तू ओकरा से प्यार करेला, तू ओकरा से प्यार करेला। हाँ हाँ हम प्यार करेली। दिया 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 हमारी बात सुना। दिया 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 दरवाजा खोला। दिया दिया दरवाजा खोला। दिया दिया दरवाजा खोला। दिया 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 दिया। अब जेकरा साथ मन करे ओकरा साथ जाके सूता। इनकरा आराम की जरूरत बा। एक्सक्यूज मी। अब कैसन बाड़ी पापा? बच गेल बिया। काम ओकरा से मिल सकेली? ओ तहरा से ना मिले चाहेली। वो हमके सब बता देले बिया। वो तहरा के दोषी मानेली, पर हम ना। हमके पता बा ओकर आदत। गलती तोहर नहीं के। अगर दो इंसान के विचार ना मिले तो वो लोग के अलग हो जाना ही बेहतर होखेला। हाँ हमके ये बात के दुख तो बहुत होगी कि हमारी बेटी के शादी टूट रहा बा, लेकिन सवाल यहां खाली होकर शादी के ना बा, ओकर खुशी के बा, तोहार खुशी के बा। आखिर तू भी तो हमारा बेटा बाड़ा। चिंता मत करा, हम ओकरा समझाई। थैंक्स डैड। घरे जा, आराम कर ला, हम सब संभाल ले। तो सही कहा तड़ा, खत्म कर देवे के चाहिए। गणेश के खोजा, ओकरा साथ जाओ, ओकरा पता वका करेंगे। जा करे, आराम करा, हम सब संभाल लें। हेलो सोनिया, इट्स मी राहुल। राहुल, एक और नंबर से बात कर रहा बड़ा। सोनिया, ये सब बात करते वक्त नहीं कि हमारी बात ध्यान से सुना। हमके कांटेक्ट मत करिए, चाहे कुछ भी हो जाए, समझ लो तू। राहुल, तू ठीक बड़ा ना? तू मजाक कर रहा बड़ा? ये सब कहा? हमारी बात सुना सोनिया। देखो, केहू जाने ना, हमने एक दूसरे के जाने। हम अपना वजह से तारा मुसीबत में ना डाल सकते। राहुल, राहुल का भइल बा? हमके डर लागता राहुल। समझ जाए कि पड़ी सोनिया, हम आखिरी बार तरह से बात करता हूँ। ना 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 राहुल, राहुल क्यों हमारे साथ ऐसे ना कर सकेला? राहुल क्यों हमारे साथ? राहुल, दरवाजा खोला। राहुल, हमके पता बा तू अंदर बाड़ा। यदि आप लोगन के ये एपिसोड पसंद आए तो प्लीज लाइक करें, प्लीज शेयर करें और स्क्रीन पर दिख रहा लाल और सफेद बटन के क्लिक करें और चैनल के सब्सक्राइब करें। आपके सब्सक्रिप्शन बहुत कीमती बा जे हमनी के उत्साह बढ़ावे में सहायक बनी। थैंक यू।